আগে ঠান ঠান ঠান্ডা লাগলো বাচ্চা ঝোল কেল কইয়া মারাত কই দেখুন আমরা না তো আমরা না রাখো কেন না হেরা দেখনা চি বিনা নহিলে বিনা নহিলে বিনা নহিলে কাহম চিয়া তা না হেরা দুনু কামু সিরিয়া বয় বাপ বাপ বাবু গো বাবু তুমি তো সসরা তুমি না রাত বেউলে ভাই আপনি ধরতেই দর্শ জন্ম চি সীতা মিয়া জকা দাইল মুড়ি রে কিয়া ঝো ঝো কাম আছে না না হেরা বিতে না আপতে জমি না হেরা পার না হেরা কে যেতে দেখি এবার লড়াই এটা শুন লিয়া তা না দাতি কি লাগে नवका नवका मैथिली गीत आ चहटगर कॉमेडी वीडियो सबसे पहिने देखबाक लेल लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करू संगे बेल आइकन पर सेहो क्लिक करू देखा छी जे छोटके आय मैया बच्चा के ठंडा लागल बच्चा झोल केल कइया आबै छी एक बेर नै सुनै छै आगो बाबू हमर या या अरे कुत्ता या अरे कुत्ता या নাংরি ডোলা নাংরি মায়াগ লাগলো নানা কা বলে নাই কুতা আয়া আয়া সাগ তোড়ে গেল সাগ তোড়ে নি তোরা গেলিয়ে কিয়া বাড়ি মে কানিয়া ইয়ে দাই গে আগে দাই গে আগে দাই গে আরে বেটা তুই কোথায় গেল রহি হে ও না গেল দিয়ে বাড়ি দিস বাপ রে হাওয়া বোঝ আমরা তো কালা যা থর থর কাঁপে লাগলো যে যে কাপড়া পহির কে পহলে তোর মে সুইটার পিন লিয়ে উপর সে জ্যাকেট লাগাই দিয়ে আচ্ছা কি হইছে রহ না যাইছি মিয়া কে ওর বড় চিন্তা লাগ গেল কথি কে চিন্তা লাগলো বাবু রে বাবু ল চল লাগি বাবু ল যাব আগে বাড়ি গেলে তাইনি কাম হয় কইলে বাবুল যা বাবুল যা বাবু ফোন কেনে রো বুঝলি কি যে উজ্জ্বল কে দাদি ওতে রবাই নাই কি যে আবই ছিয়ে বউও নাই ছে গাম ঘর মা আর ধিয়া পুতা কে ছোড় কে জমান জান পুতো সব কে কেনা কে ছোড় কে এবার ঝোল পাসার দিলিয়ে নৈরা দেবে তো সসরা দেবে নৈরা দেবে হেউলে ভাই বাবু গো বাবু আমরা মে ওকরাম ফরক ছেন তা ভাইয়া মে বল শুনলা হ্যাঁ সব জমে না পহিলা আমরা জানতে না পাইলে শুনা না তোরার বড় হালা করি চক তোরার যদি ঝোল পাছার তোরার কো কত না যায় না হাতে বুলো অপন কাজ কর ঠান্ডি ছে ঠান্ডি খতম হচ্ছে তাকার বাদ যায় যে ভেড় ঘাট করিল বুলো আমরা যাই ছিও তো বাবু লগারি কাম ছ ও তো তোমরা যা রাল ছিও আই জানে কল কা এত ঠান্ডি মৌসুম ছ বুড়ুয়া কেন কেন দস একলে চিন্তা ছ সব কোই ককরো কত যায় করে ছ हमर माय बेटा दुई अगर जब बाबू से भेंट करके आवा ओठवा केना की छै से देखबे आ तोरा सब के घर में ताबे दू दिन आ रहियो हम मैं चल त एकदम बड़ी चल चल ताबे चलो सब चल त मैं बाहर से सन खुर का तब तब कुत्ता धो ले दे पसा न रहो मैं बेटा चल मैं बेटा जाते जाते जाता नौकर करते रहे ठीक है ना भैया बाबू से भेंट करके थी तो हम इतना रात को आता खुना अब ना तो नहीं रहा करी कभी नहीं रहने रख रही थी क्या नहीं रहा देखना थी बिना नहीं रहेगा हम चिया अपनी धरती दर से जन्म ची सीता मैया जो का नहीं रहा नहीं रहा जिंदगी में कर दिया लिया ना सी अब तो नहीं रहा जाए सब ना ना करे से कौन नहीं रहा है हम ना कौन नहीं रहा से कम छे हम ना कौन नहीं रहा से कम छे तो
आ बुढ़िया प दुईटा मौगी के कोटा के दाजा एलै जेहन ठंडी के मौसम छे एहन विकाल समय छे बुढ़वा केना हेते अरे तोरी भला हमरा कुछ ना फोड़े रे जोगे जहां कोनो गप घर में कुछो बोली वो फुस गप खाती तोरी भला के तू रहती अपना में सब अरे बा तोरा पांच महीना में मन थाक गेलो हम जे पांच बरस राख लिए से केना राखत रहिए से ईश्वर से हम गप करे ई शब्द केना ने केना ने केना ने केना करत रही छे दोनों दिया देखिए बाबा सुन ले या बाप की करबे हम महाभारत उठले चल त जे छे देखिए अगना बोल ना तू तोरा कथा सुन ले के तो हम नाम ले छे नहीं लागे तोरा मिर्गी के लागे छे कथि लगता ना दादी के लागे छे लागे छे त लागे छे काम तो करे तोरा तो लागे छे तोरा नै छ तो नाना ना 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 करे छे ना तोर बर तोर हम ने चला दे अरे तोरी गए कथि के छे अगना कथि के अथे है बजबे नहीं करू तू बैठा जी से
देखै छियै आछा हमर त खाजा के कहां बाबू के गाने भेंट कर जतिए बहुत दिन भए गेल बाबू के चिंता लाग गेलै हमरा कहले बाबू ले जाब हमे दुआ म्यागर से बेटा संग